हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। सीता के पता लगइहा हो। हे हनुमत पता लगइहा हो कि अंगुली के अंगूठी दिहल निशानी दिहले जन्नत भुलइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। पता लगइहा हो। पता लगइहा हो। लक्ष्मण रेखा पार करे के कोइला से हमके मजबूर हो। रावण कोइला से हमके मजबूर हो। कोइला से हमके मजबूर हो। जटहुल के मूर्छित कई के ले आइले बड़ी दूर हो। रावण ले आइले बड़ी दूर हो। सीता के पता लगइहा हो। हे हनुमत पता लगइहा हो कि अंगुली के अंगूठी दिहल निशानी दिहले जन्नत भुलइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। पता लगइहा हो। पता लगइहा हो। राइटर सूरज सुभाष करे तोहरा से रिक्वेस्ट हो। हनुमत तोहरा से रिक्वेस्ट हो। लंका दहन कई के लइहा सुबह सुबह तू संदेश हो। हनुमत सुबह सुबह तू संदेश हो। पता लगइहा हो। हे हनुमत पता लगइहा हो कि अंगुली के अंगूठी दिहल निशानी दिहले जन्नत भुलइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। सीता के पता लगइहा हो। हे हनुमत पता लगइहा हो कि अंगुली के अंगूठी दिहल निशानी दिहले जन्नत भुलइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो रीगा मिल चौक। पता लगइहा हो। पता लगइहा हो। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। म्यूजिक बाय संतोष बंटी। हे हनुमत जइहा लंका नगरिया सीता के पता लगइहा हो। हे हनुमत जइहा